कोरोना से थप 3 जने की मृत्यु। मृतक के संख्या 1 से 2 पुगल। पिछले 24 घंटा में 4 से 68 कोरोना संक्रमित मिलल। आज से 3 दिन देश भर वर्षा होकर रौतहट में पीसीआर मशीन संचालन होकर जा रहा। संखुआ सभा केंद्र बिंदु होकर भूकंप आ नक्सल विवाद बाद पहिलका बेर प्रधानमंत्री ओली आ मोदी बीच फोन वार्ता। नमस्कार। बारा जिला के सिमरौनगढ़ स्थित रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com आ हमरो पात्रों में दुनिया भर के साथ प्रसारण हो रहा बादल खबर में स्वागत करता हम नूर आलम बादशाह। अब खबर विस्तार में। पिछला 24 घंटे में कोरोना संक्रमण से 3 जने की मृत्यु भइल बाटे। नियमित प्रेस ब्रीफिंग में आज स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जगेश्वर गौतम से परसा धनसा आ कपिलवस्तु में एक जने की मृत्यु भइल जानकारी दिले बानी। उनका अनुसार कपिलवस्तु के माया देवी गांवपालिका 7 के 40 वर्षीय पुरुष के साउन 31 गते इलाज के क्रम में लुम्बिनी प्रादेशिक अस्पताल में मृत्यु भइल बाटे। ऐसे ही परसा जिला बीरगंज महानगरपालिका 12 के 60 वर्ष के पुरुष के उनका साउन 31 गते इलाज के क्रम में लुम्बिनी प्रादेशिक अस्पताल में मृत्यु भइल बाटे। धनसा जिला जनक नंदनी गांवपालिका के 50 वर्ष के पुरुष के सावन 29 गते कोरोना से मृत्यु भइल प्रवक्ता गौतम बतैनी। इस संगे कोरोना के कारण मृत्यु होने के संख्या 1 से 2 पुगल बा। पिछला 24 घंटा में 4 से 68 कोरोना संक्रमित बढ़ल बने। नियमित प्रेस ब्रीफिंग में आज स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जगेश्वर गौतम से देश भर विभिन्न प्रयोगशाला में 11,447 नमूना परीक्षण कैला पर 4 से 68 संक्रमित बढ़ल बानी। इस संगे कोरोना संक्रमित के संख्या 26,019 पुगल बाटे। अभी नेपाल में 8,193 सक्रिय संक्रमित के संख्या रहल बाटे। ऐसे ही पिछले 24 घंटा में 124 जने ठीक होके डिस्चार्ज भइल बानी। अभी तक 17,201 जने ठीक भइल बानी त 1 से 2 जने के मृत्यु भइल बाटे। बारा आ परसा में करके थप 23 जने में कोरोना संक्रमण के पुष्टि भइल बाटे। बीरगंज नारायणी अस्पताल से जनावल गइल बाटे। बीरगंज हेल्थ केयर अस्पताल में कार्यरत बीरगंज अठाड़ा भवानीपुर रहे वाला 55 आ 30 वर्षीय पुरुष में कोरोना संक्रमण देखल गइल बाटे। ऐसे ही नारायणी बयोधा अस्पताल में कैंटीन चलावत आयल बीरगंज के 24 वर्षीय युवक परवानीपुर के 35 वर्षीय महिला आ 3 दिन से बुखार आके कोरोना जांच करावल बीरगंज सुर नगवा के 45 वर्षीय महिला में कोरोना संक्रमण पुष्टि भइल बाटे। बीरगंज के हिमाल भांसा घर में क्वारंटाइन में रहत आयल 35 वर्षीय युवक के बीरगंज 15 लक्ष्मणवा के 60 वर्षीय पुरुष, बीरगंज 13 राधेमाई के 42 वर्षीय पुरुष, बीरगंज 20 हरपतगंज के 53 वर्षीय पुरुष आ 12 के कलैया 12 के 41 वर्षीय महिला में भी कोरोना संक्रमण पुष्टि भइल नारायणी अस्पताल जानकारी दिले बाटे। कॉन्टैक्ट ट्रेसिंग में पड़ल बीरगंज 6 माई स्थान के 19 वर्षीय युवक आ 40 वर्षीय महिला, बीरगंज 15 भिसवा के 30 वर्षीय पुरुष, बीरगंज के ही 26 वर्षीय युवक, बीरगंज 20 अपौनी के 11 वर्ष के बालक, 35 आ 65 वर्षीय महिला, बीरगंज के ही 11 वर्षीय बालक आ बीरगंज 2 छपकैया के 26 वर्षीय महिला में कोरोना संक्रमण देखल गइल बाटे। उच्च सरकारी वकील कार्यालय के 28 वर्षीय युवक, स्वावलंबन में लघु वित्तीय संघ के सब मैनेजर 53 वर्षीय पुरुष, नेपाल इन्वेस्टमेंट बैंक जीतपुर शाखा के 28 वर्षीय युवक आ परसा के परसागढ़ी नगर पालिका 8 हरपुर के 23 वर्षीय युवक के भी PCR परीक्षण रिपोर्ट पॉजिटिव आयल बाटे। पश्चिमी न्यूनचापीय प्रणाली के प्रभाव से 3 दिन देश के अधिकांश भूभाग में वर्षा होखे के जल तथा मौसम विज्ञान विभाग जानकारी दिले बाटे। मानसूनी न्यूनचापीय रेखा पश्चिम में नेपाल नजीक दक्षिण तरफ अवस्थित रहला से 3 दिन देश भर वर्षा के संभावना रहल मौसमविद राजू प्रधान जानकारी दिले बानी। अभी देश भर सामान्य बदली रह के प्रदेश 1, बागमती प्रदेश, गंडकी प्रदेश, कर्णाली प्रदेश और सुदूर पश्चिम प्रदेश के कुछ स्थान सब में वर्षा हो रहा बाटे। दोपहरिया देश भर सामान्य बदली होकर बहुत ऐसा जगह में हल्का से मध्यम वर्षा भइल रहे। साथ ही बागमती गंडकी प्रदेश नंबर 5, सुदूर पश्चिम प्रदेश में भारी वर्षा के संभावना रहल बतावल गइल बाटे। रौतहट के समुदाय में कोरोना संक्रमित के संख्या बढ़े लगला बाद विशेष सुविधा के खातिर जिला में ही PCR मशीन संचालन होखे के प्रत्येक स्थानीय तह में कमती में 1 से बेड के क्वारंटाइन बना के निर्णय कल गई बाटे। संक्रमित के संपर्क में आयल सबके संख्या बढ़त गई अवस्था में संकलन होखे वाला थर्ड स्वाब के परीक्षण के खातिर जिला अस्पताल गौर में कुछ समय भीतर ही PCR मशीन संचालन होके जा रहा बाटे। प्रदेश सरकार के सामाजिक मंत्रालय से PCR मशीन उपलब्ध करावे के निर्णय भइल रौतहट के CDO इंद्रदेव यादव बतैले बानी। यह बीच CDO यादव की अध्यक्षता में काल बैठल जिला विपद व्यवस्थापन समिति तथा जिला स्तरीय कोविड-19 संकट व्यवस्थापन केंद्र के संयुक्त बैठक से PCR मशीन व्यवस्थित करेला तथा आइसोलेशन निर्माण संबंधी विभिन्न निर्णय कैले बाटे।
संखुआ सभा केंद्र बिंदु बना के भूकंप गईल बाटे। दोपहर 4:07 में संखुआ सभा के थुदाम केंद्र बिंदु बना के 4.2 मैग्नीट्यूड के भूकंप गईल राष्ट्रीय भूकंप मापन केंद्र जानकारी दिले बा। महोत्तरी के भंगाहा नगर पालिका 5 राजपुर टोल में सांप से काटल के भ्रम में पड़ के 8 जने बेहोश भइल बानी। सांप से काटल आशंका में बर्दिवास में रहल सर्पदंश उपचार केंद्र में इलाज के खातिर भरना भइल के सब केहू के भी विष न लागल डॉक्टर लोग बतैले बानी। बीतल रात सांप काटल कहत बेहोश भइल 7 जने महिला आ 1 जने पुरुष के सर्पदंश इलाज केंद्र में भरना कल गेल है। इलाज के खातिर लियावल सबके अभी सामान्य अवस्था रहल आ उ लोग सभी जने घर लौट चुकल। बर्दिवास सर्पदंश उपचार केंद्र के अध्यक्ष कृष्ण देखोड़ा बतैले बानी। काल ये सुख के सझिया एक टोल के 15-16 जने के पलहा से सांप काटल कहत डर त्रास फैलल रहे। बादल खबर में अभी खतरे समय भइल बाटे कुछ व्यापारिक विश्राम के। बॉर्डर के आवाज रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज सिमरौनगढ़ 12। हेलो प्रणाम बाबूजी। खुश रह बेटा। बाबू हाँ बाबू कहा ना समाचार। वे कथी कहियो एहिलन देख त विदेश गेल लइका सब कमा के मकान बना ले गई। अब एगो तू बाबे हमरा त बुझाइबे न करले कि तू कमाए गेल बड़ पेट पर से गेल बड़ है कार रे। बनौले त हई लेकिन जाके देखले बड़ा ना छड़ निमन हई ना सीमेंट। उ घर कितना दिन टिकी। रे त ई पहिले के न बात है। अब त अपने लंगड़ा चौक पर निमन छड़ सीमेंट के दुकान पशुपतिनाथ ट्रेडर्स से खूब गेल भाई। जल्दी से पैसा भेज हम घर बनवाऊ। स्वर्ग से सुंदर सपनों से प्यारा अपन घर संसार लागे अपन घर संसार। पशुपतिनाथ ट्रेडर्स लांचक बाजार 12। जी हाँ, यहाँ बढ़िया छड़ त्रिशक्ति सीमेंट, अम्बे सीमेंट, टाइल्स, मार्बल, प्लम्बर के सभी आइटम, बालू गिट्टी, बोल्डर, टंकी, टॉयलेट सीट, पाइप लगाए घर निर्माण खातिर सभी सामान उचित दाम में उपलब्ध बा। इतने ना प्लाई जस्ता पता आ पेंट भी मिलेला। घर प्रोप्राइटर सूरज जायसवाल उर्फ दीपू जी। मोबाइल नंबर 9845532306 आ 9827464927। जय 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 बजरंगबली। ए जी का सुनतानी अपन गांव में आजू हनुमान आराधना आइल बा। हाँ तो हम का करी। कहत रहनी देखे चले के। ए हम ना जाए, जा तू अकेले देखा। ए जी नहीं जानत मौलापुर पतौरा के हनुमान आराधना नु आइल बा। अरे तो पहले नु कहे के चाही। मौलापुर पतौरा बाजार के श्री राम हनुमान आराधना अपन गांव में आई आ हम ही न देखे इ त होखा ही नहीं के सकत। देखा दुनिया में सेवक ना ऐसा मेरे हनुमत बजरंग बली जैसा। जी हाँ, अगर अपने भी हनुमान आराधना जागरण प्रोग्राम, झांकी प्रोग्राम, सादा आराधना करावे के चाहता नहीं तो आज भी संपर्क करी। इतने ना लेडीज गायिका द्वारा प्रोग्राम शिव लीला, कृष्ण लीला एवं हनुमान लीला खातिर भी संपर्क कर सकतानी। लेके मोरा सिया के खबरिया हनुमत जल्दी आइहा। अध्यक्ष गजेंद्र शाह। मोबाइल नंबर 9868813838 आ 9827355659। उपाध्यक्ष दिलीप शाह मिस्त्री। संचालक प्रभु शाह। व्यास ललन उपाध्याय। भजन व्यास सरफ लाल आरूप नारायण दुबे। झांकी संचालक पंचू शाह उपेंद्र शाह। मेकअप मास्टर राजेंद्र शाह। लेडीज कलाकार मंजू ठाकुर सिंगर। आशा दर्पण सिंगर। विशेष जानकारी खातिर संपर्क नंबर 9811091966 आ 9827365551। बॉर्डर के आवाज रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज सिमरौनगढ़ 12। विश्राम के बाद बादल खबर में फिर से स्वागत बाटे। अब बाकी के खबर। भारत के 74वां स्वतंत्रता दिवस के अवसर में आज भारतीय महावाणिज्य दूतावास बीरगंज से अपन 74वां स्वतंत्रता दिवस मनावल गए बाटे। अपन स्वतंत्रता दिवस के अवसर में भारत के महावाणिज्य दूतावास बीरगंज द्वारा स्वतंत्रता दिवस के समारोह आयोजना कल गए बाटे। भारत के महावाणिज्य दूतावास बीरगंज में आयोजित कार्यक्रम के शुरुआत उप महावाणिज्य दूत रमेश प्रसाद चतुर्वेदी स्वागत मंतव्य के साथ शुरू कर रही। स्वागत मंतव्य बाद महावाणिज्य दूत नीतीश कुमार ध्वजारोहण कैले रहनी। त महावाणिज्य दूत नीतीश कुमार भारत के राष्ट्रपति
से राष्ट्र के नाम में दिहल गई संदेश वाचन कैले रहनी। विश्व भर फैलल महामारी कोविड-19 के कारण आज के कार्यक्रम महावाणिज्य दूतावास के कर्मचारी या महावाणिज्य परिवार बीच मात्र सीमित कैल गेल रहे। कालापानी विवाद बाद पहिलका बेरी प्रधानमंत्री केपी शर्मा ओली या भारतीय समकक्षी नरेंद्र मोदी बीच से फोन वार्ता भइल बाटे। आज प्रधानमंत्री ओली आ मोदी बीच से फोन वार्ता भइल प्रधानमंत्री के प्रेस सलाहकार सूर्य थापा जानकारी दिले बानी। आज प्रधानमंत्री ओली या मोदी बीच फोन वार्ता भइल प्रधानमंत्री के प्रेस सलाहकार सूर्य थापा जानकारी दिले बानी। फोन वार्ता के बारे में परराष्ट्र मंत्रालय से प्रेस विज्ञप्ति निकाले के तैयारी हो रहल बाटे। अब मौसम संबंधी जानकारी। रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज द्वारा मापन कैल गेल अनुसार सिमरौनगढ़ लगायत आसपास के क्षेत्र के अभी के न्यूनतम तापक्रम 34 डिग्री सेल्सियस रहल बा। ऐसे ही आज सवेरे 29, दोपहरिया 34 डिग्री सेल्सियस रहल रहे। आज रात में 28 डिग्री सेल्सियस तापक्रम रहे के अनुमान कैल गेल बाटे। ऐसे ही आज सवेरे 5:36 में बेर उगल रहे, तथा 6:41 में बेर डूबल बा। आज के खातिर बादल खबर इतने जाते जाते प्रमुख खबर एक बेर फेर से। कोरोना से था 3 जने की मृत्यु। मृतक की संख्या 102 पुगल। पिछला 24 घंटा में 468 कोरोना संक्रमित मिलल। 3 दिन देश भर वर्षा होगी। रौदहट में PCR मशीन संचालन होके जा रहल। संखुआ सभा केंद्र बिंदु होके भूकंप आ नक्शा विवाद बाद पहिल का बेरी प्रधानमंत्री ओली मोदी बीच फोन वार्ता। बारा जिला के सिमरौनगढ़ स्थित रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com हमारे पात्रों में दुनिया भर के साथ प्रसारण हो रहा। बादल खबर से प्राविधिक मित्र रुस्तम सहित हम नूर आलम बादशाह के विदा दी। नमस्कार।